मावां झूठ बड़ी बोलदियां, हैं? बज्जे दे होङन भाएं घड़ी पर 7, उ'नें आखना, "ओ मुड़ेआ, उट्ठ, उठदा निं तूं? सूरज चढ़ी गेदा, 9 बज्जी गेदे, अजें तोड़ी सुत्ते दे, अजें तोड़ी पुट्ठे पेदे।" एह् जेल्लै स्कूला दा नांऽ सुनदे हे ते मौत बड़ी पौंदी ही, पता हा मार पौंदी ऐ। में फिर दो परांठियां खानियां। जिस बेल्लै में वीडियो बनान लगा, मिगी कुसै ने आखेआ, "यार, तूं थल्ले बेहियै केह् करन लगा?" में आखेआ, "कामेडी करन लगा यार, होर केह् करन लगा? इ'यो ते कम्म ऐ मेरा।" आखन लगा, "यार, कामेडी ते खड़ोइयै होंदी ऐ, स्टैंड अप कामेडी।" में आखेआ, "गल्ल सुन मेरी, अस डोगरे आं, अस कुसै दी कापी निं करदे। ओह् करदे होङन खड़ोइयै स्टैंड अप कामेडी, अस डोगरे आं, असें करनी बेहियै, सिट डाउन कामेडी।" ते सिट डाउन कामेडी कोला शुरू करने आं। अज्ज गल्लबात करने आं बच्चे दी, ते बच्चे बड़ी किस्म दे होंदे न। ते पैह्लें गल्ल करना में शैह्रा दे बच्चे ते ग्राएं दे बच्चे। ते बिल्कुल शैह्रा दे बच्चे जेह्ड़े होंदे न, जेल्लै तुसेंगी पता ऐ, हाल्ले तक स्कूल नेईं लग्गे दे हैन, पर जिस बेल्लै स्कूल लगदे न जां स्कूल लग्गे दे होंदे न, बच्चे केह् करदे न, सवेरै शैह्रा दे बच्चे जेह्ड़े न, उ'नें अपने सवेरै उट्ठना, "गुड मार्निंग मां, गुड मार्निंग पापा", सारें गुड मार्निंग करदे, अपना ब्रश कीता, त्यार श्यार होइयै, ते मां ब्रैड टोस्ट लेई आई जंदी, "बेटा जूशू पियो, जूशू, जूशू", ठीक ऐ? ते एह् जूशू शूशू पलाइयै ओह् उ'नेंगी स्कूल जेह्ड़ा ओह् भेजी ओड़दियां। मगर साढ़े जेह्ड़े ग्राएं दे बच्चे होंदे न, ओह् पैह्लें ते सौने च गै निं औंदे हैन, ठीक ऐ? ओह् बी घरै आह्लें गी दुख होंदा, भाई सोआ दे निं हैन। ते जेल्लै इक बारी सेई जंदे, फिर बडलै उट्ठने च निं औंदे हैन, फिर उ'नेंगी लत्तां मारी मारी ठुआलना पौंदा। केईं बारी मिगी खुद बड़ियां पौंदियां हां। ते इक ते साढ़ी मावां झूठ बड़ी बोलदियां, हैं? बज्जे दे होङन भाएं घड़ी पर 7, उ'नें आखना, "ओ मुड़ेआ, उट्ठ, उठदा निं तूं? सूरज चढ़ी गेदा, 9 बज्जी गेदे, अजें तोड़ी सुत्ते दे, अजें तोड़ी पुट्ठे पेदे।" एह् गल्लां सानूं सुनने गी मिलदियां हियां बचपन च। ते फिर जेल्लै असें उट्ठना हा, जेल्लै अस उठदे हे, कि'यां उठदे हे? जेल्लै सानूं ठुआलना, पैह्ला रिएक्शन, आंदे गै रोन लगी पौना। ते दूई गल्ल, जेल्लै मां पुछदी, "भाई, रोआ दा कैह्ली ऐ? चल उठ, स्कूल जा।" जेल्लै स्कूला दा नांऽ सुनदे हे ते मौत बड़ी पौंदी ही, पता हा मार पौंदी ऐ, क्योंकि अज्जकल ते तुसेंगी पता ऐ, मार ते स्कूलें पौंदी है निं ऐ। ते पैह्लें बड़ी मार पौंदी ही, उस गल्ला दे डरै कन्नै सवेरै रोन लगी पौंदे, "में निं स्कूल जाना, में स्कूल निं जाना, मम्मी।" ते अग्गूं मम्मी, "स्कूल ते पुत्तरा जाना पौना, चल, चल, उठ, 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 बब्बै गी सनांग नेईं ते।" ते फिर साढ़ा अगला रिएक्शन केह् होंदा हा? साढ़ी दूई जेह्ड़ा, मतलब, दूआ पैंतरा जेह्ड़ा होंदा हा स्कूल कोला बचने दा, ओह् बी कामयाब नेईं होंदा, मगर अपनांदे जरूर हे। "में फिर दो परांठियां खानियां।" ते मम्मी बी आखदी, "कोई गल्ल निं पुत्तरा, दो बी पकाई देङ में तुगी, तूं उट्ठने आह्ला बन छड़ा फटाफट।" ते एह् गल्लां होंदियां जेह्ड़ियां शैह्रें ते ग्राएं दे बच्चे च थोह्ड़ा जेहा डिफरेंस जेह्ड़ा होंदा हा पैह्लें, हून ते शायद बड़ा कुछ बदली गेदा। ते दूई गल्ल एह्, तुसें में दस्सां, बच्चे मना दे सच्चे होंदे न। एह् लेआ इक किस्सा तुसें सनाना। ते जदूं में नमां-नमां स्कूल ज्वाइन कीता, में इक बच्चे गी पुच्छेआ, में आखेआ, "बच्चा, what is your father name?" ते अग्गूं बच्चे, तुसें पता ऐ कि'यां रिएक्शन दिंदे, जि'यां कि उ'नेंगी भुल्ला दा, हैं? "What is my father name?" उ'नेंगी रिपीट करने दी आदत होंदी question. "My father name is, my father name, what is my father name?" "हाँ, हाँ बच्चा, what is your father name? बोलिए, जल्दी बोलिए।" "My father name is, my father name is, my father name, पापा।" ते वाकई ओह् घर पापा गै बलांदा होना ते स्कूल जाइयै बी पापा गै आखी ओड़दा हा। ते होर दूई गल्ल, जेल्लै में उसी पुच्छी, में हा, "बेटा, आपको सबसे ज़्यादा डांट किससे पड़ती है, मम्मी से या पापा से?" "मम्मी से।" ते में आखेआ, में हा, "क्यों, पापा नहीं डांटते? पापा से डर नहीं लगता?" "पापा को खुद मम्मी से डांट पड़ती है।" ते ओह् उत्थै गै झोल कराई गेआ जेह्ड़ी ऐ। ते बच्चे बिल्कुल मना दे सच्चे होंदे न। ते एह् निक्की जेही कोशश जेह्ड़ी में कीती ही तुसें हसाने दी, अगर तुसें एह् चंगी लग्गग ते अपना रिस्पांस कमेंट राहें, लाइक करियै, शेयर करियै जरूर देओ, ताकि इस सिट डाउन कॉमेडी, जेह्ड़ी कि अज्ज तक शायद किसे ने कीती दी होग, खड़ोइयै ते सारे करदे न stand up comedy, sit down comedy जेह्ड़ी में शुरू कीती दी ऐ, हालांकि में निं आखदा कि में बड़ा अच्छा करा दा, जिन्नी बी मेरी कोशश ही में एह् कीता, ते अगर एह्दा अच्छा रिस्पांस मिलेआ ते में इसी कंटिन्यू रखगा। जै डुग्गर, जै मां डोगरी।